अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी बजे। त्रिपुरारी राज मेन रोड जयनगर। पावन परबिया होलाई गंगा किनार में, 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 मचेला धूम कार्तिक भर जिला जवार में। षष्ठी के दिन बा मैया के सबे करेला दर्शन, मांगेला केहू बेटा मांगेला केहू अंधन। षष्ठी के दिन बा मैया के सबे करेला दर्शन, मांगेला केहू बेटा मांगेला केहू अंधन। शक्ति बराबर मैया जी तोहरा त्योहार में। त्रिपुरारी राज मेन रोड जयनगर। छठ के परबिया हो खाता सगरी जहान में, जयनगर मधुबनी पूरा हिंदुस्तान में। छठ के परबिया हो खाता सगरी जहान में, जयनगर मधुबनी पूरा हिंदुस्तान में। शोभेला घाट पटना के गंगा किनार पे, मोबाइल नंबर 77 चमचम करेला घाट जगमग जरेला ज्योति, आबेली छठी मैया ता बरसेला हीरा मोती। चमचम करेला घाट जगमग जरेला ज्योति, आबेली छठी मैया ता बरसेला हीरा मोती। संतोष बिहारी रहेले सेवा संस्कार में। त्रिपुरारी राज मेन रोड जयनगर। पावन परबिया होलाई गंगा किनार में, पावन परबिया होलाई गंगा किनार में, पावन परबिया होलाई गंगा किनार में, पावन परबिया होलाई गंगा किनार में। मचेला धूम कार्तिक भर जिला जवार में, मचेला धूम कार्तिक भर जिला जवार में।